माँ बाप की करिए सेवा, बेटा रह तेरी अमर काया। माँ बाप की नहीं करी सेवा, उसका घर पाया जोहड़ में, और माँ बाप की सेवा करी, वह पाया चांद पे, और माँ बाप ने दी गाली, और वे पाया सासरे, और सासरे से उसके लगा पांच जूत, और फिर हट्टा आया माँ बाप कने पावां में और झुकगा, माँ मन्ने माफ कर दिए, मेरी गलती होगी। ना बेटा, तू वही है, करी माँ बाप की सेवा, बेटा रह तेरी अमर काया। और सभी से यही है, माँ बाप की करेगा सेवा, पाएगी उसकी आत्मा आशीष। और भाई सेवा करी उसने घर में, गांव में, उसने ली इज्जत, और माँ बाप की नहीं करी इज्जत, तो गांव में उसकी नहीं हुई इज्जत। जाके पड़ गए सासरे में, सासू ने 10 दिन खा ली घी बूरा, चौथे दिन पकड़ा दी चटनी, और चटनी पकड़ाए बाद में खा ले मेरे बेटा, तू तेरा माँ बाप का नहीं होया तो मेरा क्या होया? और वहां से उसके मारा पांच लात और आ पड़ा अपने माँ बाप के पास और क्षमा मांग के और माँ बाप की करी सेवा। और आज के दिन गांव में हो रहा सरपंच।